श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप जम्मो संगवारी मन ला, मैं अभी हूँ जुंगेरा बालोद में और यहाँ 25 अगस्त से शिव महापुराण कथा प्रारंभ हो चुके हे संगवारी हो। अभी ये रात के माहौल आप मन ला दिखात हन। मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक बार जो मेन पंडाल हे, जिहाँ शिव भक्त मन रुके हुए हे, ओला दिखाए के प्रयास करे। और यहाँ कथा समाप्त हो चुके हे, फिर भी रात में पूरा पंडाल में डटे हुए हे शिव भक्त मन ह। आसपास से नहीं, दूर दराज से, अन्य प्रदेश से भी जो है शिव महापुराण कथा सुने बर यहाँ पहुँचे हुए हे जुंगेरा बालोद में। कोई खावत हे तो कोई बैठे हे, कोई सोवत हे। और देख सकथो आप मन ह, तो हमन ह गोठ बात करबो शिव भक्त मन सन और जाने के प्रयास करथन आखिर का कहना हे शिव महापुराण कथा के बारे में। उठ दाई, अउ कहाँ ला हे दाई? श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। जोर से बोलबे आए दाई, अउ कहाँ ला हस ते हा? मैं लोहारा ला आए हूँ। अच्छा, कब के आ हस? काली के आए हूँ। काली के? कौन कौन आ हो? अकेले हूँ। अकेला हस? त अउ बाकी साथी मन कहाँ हे, अउ घर परिवार के मन? वो सब अपन अपन काम में हे, मैं अकेला आए हूँ। अच्छा, त कहाँ कहाँ अउ गे सुने बर यहाँ आ हस तेखर अलावा अउ? आजेच आए हूँ। नहीं, जुंगेरा के पहली भिलाई, कोकड़ी ओकड़ी गे रहे? नहीं। अच्छा, काबर नहीं गे रहे दाई? नहीं गे हूँ, इचे आए हूँ तो जगह नहीं मिलत हे दाऊ सुते बर। अच्छा, त कौन बताइस यहाँ शिव महापुराण होत करके? सुने हन ना शिव महापुराण होत हे यहाँ ऐसे कहि के। आए हन ओकर शरण में। तो कैसे लगथे शिव महापुराण सुनथस त? बने लगथे, तो जगह नहीं मिलत हे गा। त ये तो बने बैठे हस त दाई। सुते बर उठो उठो कहात हे दाऊ। हाँ? उठो उठो कहात हे करले। उठो कहात हे? हाँ। काबर त? जगह नहीं हे कहात हे। अउ खाना वाना मिलत कि नहीं हे? खा डरेन। खा डरे हो ना? हाँ, भंडारा में जाके। चलो ठीक हे, ले खाना खा डरे वैसे कहात हे। दाई, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ला हस? बालोद ले। बालोद ले आहस? हाँ। रेंगत आहस कि गाड़ी फटफटी में आहस? रेंगत। अच्छा। रेंगत आ। त तोर कतेक उम्र चलत होही अभी? 85। 85 अउ रेंगत आ गेस? हाँ। अरे। भगवान के नाम से। भगवान बाबा का आशीर्वाद। बाबा का आशीर्वाद। कब ले ते सुनत हस शिव महापुराण? मैं हाँ 3-4 महीना हो गए। बस 3-4 महीना से? हाँ, टीवी में सुनत रहे। अच्छा। घर, अने बाहर जगह नहीं जा सके हो, तो टीवी में सुनत रहे हो। अच्छा। तो आज यहाँ होत हे कहिके आए हो। त कैसे लगथे शिव महापुराण सुनथस? अच्छा लगथे। सुनत हूँ का, सुनत रहे हूँ, अच्छा लगिस कब के तो यहाँ आए हूँ। हाँ। हैं? स्वयं आँख से देख के कान में सुनो कहिके टीवी के माध्यम से देखत रहे हूँ। अब टीवी के माध्यम से टीवी चे, अउ स्वयं के अलग रथे, प्रभाव अलग रथे। प्रभाव अलग रथे। हाँ, कहिके आए। अउ कहाँ कहाँ गे हस त? अउ अभी कहीं नहीं गे रहे। पहली बार आए हस यहाँ? पहली बार आए। अच्छा, का नाम हे तोर? तुलसा। हाँ। ठाकुर हो। ठाकुर हस। गोंड ठाकुर। अकेला हस? नहीं, अउ हे पारा के। अच्छा, पारा मोहल्ला के मन सब आए हुए हैं सब। पूरा आए हैं, यहाँ से लेके यहाँ तक के। अच्छा, तो यहाँ रुके हस रात में तो खाए पिए बर बने मिलत हे? हाँ, मिलत हे। का खा हस आज? आज दाल चावल। दाल चावल खा हस? सब्जी। अच्छा। और सवेरे पूड़ी हलवा। दाई, त ते शिव महापुराण कथा सुने हस, अतना दिन ले सुनत आत हस, त कुछ चमत्कार होए हे तोर जीवन में? अभी तो नहीं होए हे, पर होत हे। रोज पूजा करत हूँ भगवान के, शिव भगवान के जल, लोटा जल चढ़ात रहे हूँ। आँखी दिखत रही तो शिव पुराण पढ़त रहे हूँ। अब आँखी में अक्षर नहीं दिखे तो कान में सुनत हूँ। अरे वाह, क्या बात है। त ते कहाँ तक पढ़े हस दाई? मैं हाँ पाँचवीं पढ़े हूँ। पाँचवीं पढ़े हस, अंग्रेजी पढ़ डरथस तो? नहीं, पाँचवीं के पढ़े कहाँ वो अंग्रेजी? जमाना में पाँचवीं पढ़ना बहुत बड़ी बात है दाई। तब का करें? हाँ, त कुछ नौकरी वोकरी नहीं मिले रहिस तोला? नहीं मिले, मैं खेत किसानी रहिस हे, एक झन बेटा रहिस हे, बेटा खतम हो गए, ओकर ले। अच्छा। हाँ, काला धर के ला हे दाई ह, दिखाही संगवारी हो, कुछ दिखात हे, अपन बेटा के फोटो ला हे लगत हे। ये मोर बेटा हे। अच्छा, दाई के बेटा ल देख सकथो संगवारी हो, ये हरे दाई के बेटा। एक झन रहिस दाई बेटा? हाँ। अच्छा। खतम हो गए। और बेटी? बेटी नहीं है। अच्छा, अब ये बेटी के, बेटा के जो है, वो लोग लइका? दो बेटी है। दो बेटी है। हाँ। त अभी ते काखर संग रहिथस दाई? मैं एके झन रथों। अब वो मन ससुराल चल दिन, बेटी मन ह, हाँ। त मैं एके झन रथों। त तो ये कैसे चलथे घर परिवार अभी तो? अच्छा है, ठीक है। नहीं, हाँ। कौन कमा खवाथे तोला? मोला सरकार देथे चावल अउ पैसा, हैं, ओमे चलत हे मोर। त सरकार ह अच्छा काम करत हे? अच्छा काम करत हे। अच्छा काम करत हे। हाँ। 35 किलो चावल मिलत हे, 350 रुपया पैसा मिलत हे, और का हे? चल जाथे गुजर बसर। अकेली गुजर चलना छे। बस। चलो। चटनी रोटी चलथे। वाह, बहुत बढ़िया दाई। बासी खाथस नहीं अभी? नहीं खाओं। गर्मी के दिन में? गर्मी के दिन में खाथों। हाँ, चलो बढ़िया है। आजकल के लइका मन ला शिव महापुराण अच्छा नहीं लगे। हाँ। टीवी के, वीडियो के, वो डिस्को वाला गाना, डिस्को दे के अच्छा लगथे। कतनो बताबे ना तो नहीं समझे। नहीं समझे। नहीं समझे। अच्छा, लेकिन समझना चाहिए। समझना चाहिए। आजकल के छोटे छोटे बच्चा ल चलने, पर जब से अभी हमारे हम गांव में शिव पुराण सुनत हे ना, तो छोटे छोटे बच्चा भी एक लोटा जल लेके हम सब। हाँ। हमर गांव के मंदिर में भी हमन कैसे करथन, रात में शाम के टाइम में आरती होथे, भजन गाथन, आरती होथे, पूजा होथे, शंकर भगवान ला सिंगारथन, मूर्ति ला, बस यही हमर चलथे। पूरा दिन रहू कथा होत ले। हाँ, पहले का है, शिवरात्रि और सावन के महीना में मंदिर में जाए, बाकी दिन परेठा पड़े रहे। अभी देखो तो वही मंदिर चमकत हे, हैं? मंदिर का रोज सफाई होत हे, रोज पूजा पाठ होत हे, और भजन माल वजन सब होत हे, और सब मन सीहोर में जात हे देखे ला। हे गे हस सीहोर? मैं नहीं गए हूँ। मन करथे नहीं? मन करथे, बाद में जाहूँ। बाबा के बुलावा ही जाबे दाई। हाँ, बाबा के बुलावा। चलो। बाबा तो एक दिन बुलाबेच करही। जब बाबा के भरोसा बैठे हो, तो एक दिन बाबा बुलाबेच करही। ठीक है दाई, गोठ बात करे, बहुत अच्छा लगिस, गुरतुर गोठ, एकदम मिठाइस हमला तो। अच्छा बाबा, भगवान। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक है संगवारी हो, बने रहो मोर मितान चैनल में।